नाज़रीन, जरवार लग गोठ वली मोहम्मद अबड़ो में अणजातल जवाबदारन पोरियत अली अकबर जे घर मथा हमलो करे कीमती सामान खणी ऐं बकरियुनि खे ज़हर ॾेई फरार थी विया आहिनि। उन हवाले सां ॾिसूं था काज़ी शफ़क़त अली जरवार जी रिपोर्ट। नाज़रीन, असीं मौजूद आहियूं जरवार लग गोठ वली मोहम्मद अबड़े में, जिते पोरियत अली अकबर जे घर के कुछ ॾींहं पहिरियां नामालूम माण्हुनि बाह ॾेई ऐं घर में सोलर प्लेटूं खणी विया हुआ। अॼु असुर जो नामालूम माण्हुनि वरी हिन जे बोह खे बाह ॾेई करे ऐं घर में घिरी 5 बोटा अन्न जा खणी ऐं चौपाए माल खे ज़ार ॾिनी वई आहे। उन हवाले सां हिननि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। इन्हनि जो वधीक छा चवणु आहे? सही मसलो इहो आहे, महीनो अॻु में बाह ॾिनी ने उन खां पोइ सोलर प्लेटां खणी वियो असांजे घर मां, मतां चओ दुकान जा हेॾो होॾो घर मुंहिंजे घर में घिरिया आहिनि। साईं खे चवां वरी महीनो गुज़रियो आहे, ऐसे जो पाण आयो हो हिते सिर ज़मीन ते भुट्टो साहब। वरी राति असां देरो कल कढरायो थासीं, राति हिकिड़ी राति पई आहे बोह खे, राति जो बाह ॾेई विया आहिनि। बाह ॾेई विया आहिनि त असां ॿारनि बचनि भॻाऊं ॾे बाह उजाइण, पोयूं अचूं त बकरियुनि खे ज़हर आई पई आहे। ज़हर जो कुझु आहे बकरियूं तड़पनि थियूं पियूं। गिगा जे मले हलियूं, चयोसीं ज़हर ॾेई विया आहिनि ऐं अन्न बि खणी विया आहिनि नामालूम चोर। असांखे साईं का ख़बर न आहे त केरु आहे केरु न आहे। मां सां छो था विढ़नि, मां कहिड़े ज़्यान न साईं हिन महल ताईं न आहे। मुंहिंजूं बकरियूं अञा त उहो मुई पई आहे, बाक़ी मरण ते तव्हां फोटू पाण ॾिस। मुतालबो आहे त मां सां इंसाफ़, मां ग़रीब आहे, मां सां इंसाफ़ थियो वञे। ॿियो मुतालबो असांजो न आहे। असां वस वारनि खे अपील था कयां, मां अपील ॿाहां ॿधी अर्ज़ु थो कयां त मुंहिंजी मदद कई वञे। मां तमामु मिसकीन आहियां साईं, मुंहिंजो कोई न आहे, मां ग़रीब आहियां, अबड़ो आहियां, हिकु ॼणो न को मुंहिंजो आहे न वही। वरी मुंहिंजी अपील आहे मुंहिंजी मदद कई वञे। घर के बाह ॾेई विया आहिनि महीनो अॻु में, हाणे वरी असांजे हिनखे देरे खे बाह ॾेई विया आहिनि राति जो। पोइ असां होॾे मां भॻाऊं सॼा बाह मिसमाइण लाइ पोइ आया आहिनि घर के, जेको आहे माल खे ज़हर ॾिनी अथनि। अलाए छा माल बेहोश पियो, 6 बोटा हुया उहे खणी SP घोटकी के, DIG सखर के, IG कराची के असां अपील हथ बती था कयूं असांजी वाहौर कई वञे। असां कंहिं सां न विढ़ण जोगा आहियूं, न कंहिं सां फिटाइण जोगा आहियूं। असां मिसकीन आहियूं, 2-3 जरे पंहिंजा आहिनि जेके उन्हनि ते असां पाण वेठा आहियूं। नाज़रीन, तव्हां पोरियत अली अकबर ऐं उनजे घर भातियुनि जा वीचार ॿुधा। उन्हनि जो चवणु आहे त असां ग़रीब ऐं मिसकीन आहियूं, असां सां ज़ुल्म थी रहियो आहे। असां सिंध हुकूमत ऐं SSP घोटकी, DIG सखर, IG सिंध खां मुतालबो कयूं था त असां सां इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन रसूल भाई सां गॾु काज़ी